जय बोलो भभूता सिद्ध दादे की, जय बोलो सिद्ध श्री नखत बना की। दादे भभूता सिद्ध प्रगटिया उण टेम रे मायने पहलो परचो गांव दासोड़ी रे मायने दियो। बाणिये ने। हाँ, कालिंदर सरप खार खत्म होड़ो हो। अरे, अरे। दादे भभूता सिद्ध जाय दूसरो जन्म दियो। हाँ सा। और जीवदान दे पण और बैठो करियो। करियो, करियो। कांई दादे भभूता सिद्ध ने याद करती दुनिया। अरे, अरे। और कैसा दादे रा गुणगान करती, कांई कहती देखो सना। यही जान दे। अरे के सुर सत सिंवरूं मैं गुण पावां जी लागू। गाम ज्यांरो चारण वाळो ए। गाम ज्यांरो। करतार सिद्ध दादे की जय हो। जय बोलो निरंजन निराकार की जय हो। सुर सत सिंवरूं शारदा अर गुणपत लागूं पांव। पांव। गांव चारण वाळो भोम पराई। आहा। इण इण धरती में देव प्रगटियो और सेंदे मिलियो और सुमत बताई। बताई। समत 1900, साल 2900। वाह। 1929 रे मायने दादो भगता प्रगटिया। हां सा। बी टेम रे मायने आपां री मारवाड़ी बंजड़ भूमि रे माथे एरू चाळो ज्यादा होतो। घणो, घणो। ऐसा नुगरा नाग होता हा। अरे। जिके हूं दुनिया पूरी परेशान ही। ए हे, डरता, डरता। हां, और पग मेलता नी तो जमीन माथे अधर अधर ही मेलता। वाह। क्यांके मारवाड़ रे मायने ऐसा नुगरा नाग होता जिका पग रे मायने बटीड़ पहली करता और खर्राट पछ करता। वाह। तो सुण्योड़ी के कलयुग रे मायने दादो बहुत सी तकड़ा देव प्रगटिया है। यार परचा ही भारी है। और हाथों हाथ परचो है। याद करोला जिसी ताळ लागेला। अच्छा। तो दासोड़ी गांव। हां। बठे रा जातरा बाणिया। बाणिया, बाणिया। बारे दिशा रेवता और चौमासे टेम हीर गांव आवड़ा। आवड़ा। तो सेठ जी फलसे हूं बाहर निकलण लागा। ए हे, घूमण ने जावे, टेलण ने जावे। हां, काळिंदर नाग हो जिको पग रे मायने झपट करी। अल्लाह। अब बाणिया पक्काल है जिका ने काळिंदर दीस जावे नी तो ही घणो ही होवे। दीस गया तो हां निकल गया। लेकिन वो काळिंदर है जो पग रे माथे झपट करी। अल्लाह। अब सेठ ने कही नाग तो कम खायो, बाकी बैंब ज्यादा हो गया। ए हे, धड़कन चालण लागी सा, अंग्रेजी आठो बण गया। उण जगह। अरे। सेठां रे रूं रूं मायने मूंजा फूट गया। ए हे, जहर, जहर। हां, और सुण्योड़ी के अब किसे देवता ने याद करां। हां। गोगो जी महाराज बूढ़ा है। जय हो, आज मैं आई तो अब मर गया। हां, ज्यादा जोर करो तो हरिराम जी महाराज है। जय हो धोलडाला। हां, लेकिन कलयुग रे मायने सुण्या के काळी नाडी रे ऊपर धाम है। ए हे भभूता सिद्ध री। हां, भभूता सिद्ध रो अवतार है, तकड़ा ही परचा है। अच्छा। सेठां बी टेम दादे भभूता सिद्ध रो नाम ले। ए हे, तांती बांध ली। हां, सात गांठा लगार तांती बांधी और धूणे री रिक्शा लगाई। ए हे। और कह्यो दादा कलयुग रे मायने परचा देवो हो। हां। और दुनिया गावे है। ए हे। बाणिये रो बेटो हूं बापजी, आधी रात रो हेलो करूं हूं। हां। ये हेले रे हाजर होला। अरे, अरे। और मरियोड़ी लाश अभी ने बैठी करोला, जद हूं जानूंला मैं के दादो बहुत सी तकड़ा ही देवता है। जणे मने विश्वास होवेला। तो उण जगह दादो भभूता सिद्ध। अच्छा। कांई भगत री पुकार सुण। ए हे। और घोड़े असवार होवे, कांई गांव दासुड़ी आवे, कांई सेठां ने थापी देर बैठा करे, कांई बात बण जावे देखो। यही धणी जे। अरे के सुणे सुणे बाणी, अरे तू बात सीता मोरी। भभूता सिद्ध महाराज की जय हो। जय बोलो काली नाडी रे श्याम की जय हो। उण जगह भभूता सिद्ध के कांई केवे सा? के सुण सुण बाणिया बात सिद्धां री। सिद्धां री। आज तने संसार रे मायने दूसरो जन्म दियो है। ये है जीवदान। हाँ, संसार देखण वास्ते तने जीवदान मिलियो है। जय हो। और थे लोग हो बाणिया। हाँ। जको भूलो घणा बेड़ा। मतलब निकल गया, पहचानते नहीं है। हाँ। और थे दादे भभूता सिद्ध और निरंजन बाबे रे नांव री सुबह और शाम अगरबत्ती करता रह्या। हाँ। थारो पांच नांव लरीजे नी जेड़ा थे लेवता रह्या। सुबह शाम। निरंजन बाबा और भभूता सिद्ध रो नाम मती भूलिया ना। अरे, अरे, नुगरा मत होया ना। हाँ, सुण सुण बाणिया बात सिद्धां री। वो। गायां री गवाड़ बिच गंवळी थरपाई। थरपाई। अरे काचे गोबर हूँ तू गंवळी ने निपाई। निपाई। अरे 1.25 सेर रो तू चढ़ावो चढ़ाई। चढ़ाई। अरे थारे मुंडे हूँ तू छावली गाई। गाई, गाई। सेठां कह्यो, बापजी, हगळा ही काम हो जाई। हो जी, हो जी, टाइम हारू। लेकिन आ छावलिया रो काम है नी। हाँ। ओ थोड़ो कठिन है के। कठिन है। मैं हां बाणिया बकाल। मैं तो हां बाणिया बकाल, मैं तो कहूँ आज मौसम बड़ा बेईमान है। अरे मारे खने है राग अलग। अलग, अलग। अरे दादे भभूता सिद्ध री छावली है तो कोई मगरे री धरती रो ही गा सके है, बाकी बापजी आ माफी देवो। ये तो मपुर महाराज ही गा सके, संपत महाराज। हाँ, और आज बाकी थारो नाम है जको भूलां कोनी। ए हे, फोटो माथे अगरबत्ती करबो करां। हाँ, तो दादे भभूता सिद्ध प्रगटिया उण टेम रे मायने पहलो परचो गांव दासोड़ी रे मायने दियो। बाणिये ने। हाँ, कालिंदर सर्प खार खत्म होड़ो। अरे, अरे। दादे भभूता सिद्ध जाय दूसरो जन्म दियो। अच्छा। और जीवदान दे पण और बैठो करियो। करियो, करियो।